ನೌಕಾಯಾನ ಸಚಿವಾಲಯಕ್ಕೆ ಬಂದರು ನೌಕಾಯಾನ ಮತ್ತು ಒಳನಾಡು ಜಲಸಾರಿಗೆ ಸಚಿವಾಲಯ ಎಂದು ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಮರುನಾಮಕರಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇಂದು ಗುಜರಾತ್ನ ಸೂರತ್ ಹಾಗೂ ಸೌರಾಷ್ಟ್ರ ನಡುವಿನ ರೋಪಾಕ್ಸ್ ದೋಣಿ ಸೇವೆಗೆ ವಿಡಿಯೋ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ಮೂಲಕ ಚಾಲನೆ ನೀಡಿದ ಬಳಿಕ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು, ನೌಕಾಯಾನ ಸಚಿವಾಲಯದ ಹೆಸರನ್ನು ಬಂದರು ನೌಕಾಯಾನ ಮತ್ತು ಒಳನಾಡು ಜಲಸಾರಿಗೆ ಸಚಿವಾಲಯ ಎಂದು ಬದಲಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. सरकार के इन प्रयासों को गति देने के लिए एक और बड़ा कदम उठाया जा रहा है. अब मिनिस्ट्री ऑफ शिपिंग का भी नाम बदला जा रहा है. अब ये मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ पोर्ट्स, शिपिंग एंड वाटरवेज के नाम से जाना जाएगा. उसका विस्तार किया जा रहा है. विकसित अर्थव्यवस्थाओं में ज्यादातर जगहों पर शिपिंग मंत्रालय ही पोर्ट्स और वाटरवेज का भी दायित्व संभालता है. भारत में शिपिंग मंत्रालय पोर्ट्स और वाटरवेज से जुड़ी काफी कार्यों को करता रहा है. अब नाम में अधिक स्पष्टता आने से काम में भी अधिक स्पष्टता आ जाएगी.